बोलिए ग्यारस माता की जय। एक बुढ़िया भाई ग्यारस को व्रत करया करती। तो बस सारा बड़ पीपल सब मंदिरां ने जाके आवे, बड़ सींचे, राख टार सारी चीज सींच के आवे, सारे देवी देवता पितृ देवता ने आपका मनावे। तो भाई न्यू ही घणाए दिन हो गया, घणाए दिन हो गया। तो उसका बहू अर बेटा बोल्या, "अक देख माँ ने कितना दिन हो गया ग्यारस को व्रत करे सै, अपने तो भाई क्यां को भी हो कोनी, थो उसा को उसा।" तो बहू बोली, आई मंदिर में तो की सासू भाई करके अपना पूजा पाठ करके ने बड़ पीपल सींच के ने, तिरबेनी तिरबेनी सारा सींच के आया करती। तो बोली, "अक क्यां खातर मंदिरां में तू सारा हांडे, दुखी होती माँ, ग्यारस माता ने ताई के दे दियो, अपने तो के ग्यारस माता ठूठी सै, था उसा का उसा सां आपां, ना तेरे बेटा की नौकरी में कोई बधे होयो, ना कोई अन्न धन होयो अपने, ना तेरे पोतो होयो सै।" तो भाई बहू ने कही तो बूढ़ी ने सोची, कोई बात ना, बहू कह दिया करे। ले, कह दी तो अपने करी गई, करी गई। तो बहू ने सिखा दिया, बेटो, तेरी माँ देख रोज की मंदिरां में जावे, सारा जावे। अरे भाई, तो बहू बोली उस ताई, उनका बेटा ताई, अक तेरी माँ देख मंदिरां में जावे, अर भाई 15वें दिन ग्यारस करे सै, अर बड़ पीपल तिरबेनी सारी सींचे, इतनी खपात करे, इतनी दूर जावे, घर ने कर ले तो भी भाई बूढ़ी लुगाई सै, कोई ना भाई कर ले बरत बरत तो। अर ग्यारस माता आपां ने के ठूठी सै, अपने ताई के दियो सै। उन भाई न्यू कहा करे कि भाई सिखा दियो तो हो गयो उसका भी मन में, हाँ भाई ठीक है। तो भाई बहू ने कह दी, जब तो को माने, इन पाछे बेटो भी न्यू बोल्यो कि माँ के दे दियो ग्यारस माता ने अपने ताई, के ठूठी सै, तू इतनी दूर हांडे, बड़ सींचे, पीपल सींचे, आकटा सींचे, तिरबेनी सींच के आवे, ग्यारस माता की पूजा करे, के दे दियो अपने ताई? बोली, बेटा, देवेगी। भाई न्यू कह के ने पाछे मन में मान लियो बापड़ी ने दुख सुख भी देख, बेटो भी न्यू कह सै, तन्ने उलाहना दे सै ये तो। ताना मारे सै बहू भी बेटो भी। तो उस दिन भाई वा आपकी पोती ताई बोली, उसकी पोती सोया करती उसके धोरे, तो सामने न्यू बोली, बेटी, तू तेरी माँ धोरे सो जा, आज मैं तो एकली सोऊंगी। तो सारा सो सा गया, अर वा भाई उठ के चाल पड़ी। रात ने चाल पड़ी तो गई आगे, गई आगे तो एक गऊ मारे तड़ाफा भाई बैठी पड़ी ठाण में। तो उसने ऊँ ताई पाणी धर्यो, को पाणी पियो ने, घास गेर्यो तो को घास खायो ने। बोली, भाई तू कुण सै? बोली, मैं तो न्यू न्यू सूं, अर ग्यारस माता का व्रत करूँ सूं, अर बहू अर बेटा मेरे ते ताना मारे सै, भाई के दे दियो ग्यारस माता ने तेरे ताई। अर मैं तो जा सूं, बूझूंगी भगवान की ते, मैं तो चाल पड़ी, ये भगवान जाणे, किते मिलेगो तो मैं तो भगवान ने ही बूझूंगी। चाल पड़ी तो बोली, भाई तू मेरी भी बूझिए, मैं ब्याहण आली सूं, अर देख मेरे बच्चों कोनी हो रहे और मैं तो बहुत दुख पा रही सूं भाई, मेरी भी बूझिए। बोली, ठीक सै। बस चाल पड़ी भाई, चाल पड़ी आगे तो भाई एक सांप खड़े, फण ठाई, अक ले भाई, यो तो खागो। बोले, मैं तन्ने खाऊंगो भाई, मेरे तो काचल आ री सै, अर ना मन्ने दिखे, ना मैं दाणो चुगो के कर सकूं, अर मैं तो दुखी सूं, मैं तन्ने नहीं खाऊंगो, तू मेरे आगे आगी। बोली, ना मन्ने मत खा, मैं तो बहू बेटा की काढ़ोड़ी आऊं सूं री, तू मन्ने खागो, मैं तो मेरे भगवान। बोले, तू कित जा सै? बोले, मैं तो जा सूं भगवान धोरे। हाँ, कि भगवान तू ही सुणी मेरी, कितना दिन हो लिया मन्ने भाई परण करती आणी, अर कोई फल कोनी दे रहे और बहू बेटा मन्ने उलाहणो दे सैं। बोले, अच्छा, भगवान धोरे जागे? बोले, हाँ। तो भगवान धोरे मेरी भी बूझ के आइए, मैं भी दुख पा रही हूँ। बोले, ठीक सै, तू मन्ने आम ती आणी खा लिए, रीब छोड़ दे, जब मैं तो बूझूंगी। बोले, ठीक सै। चाल पड़ी भाई, बण आ गयो अच्छो गहरो, बण में हांडे भटकती। अर राम ने अपने रटती भाई, हे ग्यारस माता, तू ए मन्ने राह दिखा, मैं तो बहू बेटा ने तो उलाहणा दे दे, ताना मार मार के ने मैं तो लिकड़ आई। तो भाई भगवान ने सोची कि बुढ़ी तो भाई आ गई, अर देख इसने आपका परण तो करया सारा काम। अर भाई आ गई तो ले इसने दर्शन द्यांगा। तो भाई ब्राह्मण का रूप में आ गयो। आ गया तो बोले, भाई कुण सै तू? बुढ़िया कित चाली? अरे इतना गहरा बन में रात ने। बोली, मैं तो बहू बेटा मेरे ताना मारे सैं, मैं तो ग्यारस को व्रत करूँ, फिर सारा परण पुगाए सै, सारा मंदिर में जा, सारा देवी देवता ने मनाऊँ, अर त्रिवेणी सींचूं, बड़ पीपल सींचूं, अर भगवान विष्णु, लक्ष्मी माता, अर कोई दर्शन कोनी दे रहे मन्ने तो। बोले, मैं ही सूं भगवान। बोले, ना, तू तो भगवान कोनी, मेरे भगवान तो भाई छत्रधारी सै, उसका तो भाई गल में माला, सिर पे मुकुट, अर भाई हाथ में आंगली में चक्कर, वो सै मेरे तो भगवान है, तू तो भगवान कोनी। तो भाई चाल पड़ी न्यू कह के, तो भगवान ने सोची, भाई न्यू तो कोनी माने, या तो असली रूप में आओगी जब मानेगो। तो भाई भगवान असली रूप में आ गयो, बोले, देख, देखा, इब सै तेरे भगवान है? बोली, हाँ, ये मेरे भगवान विष्णु सै यो। तो भाई उसने उसका पाँ पकड़ लिया और पायां में पड़ गई। बोली, मन्ने ग्यारस माता ने के फल दियो सै, और मेरे तो बहू बेटा ताना मारे सै, मैं तो लिकड़ आई। और मन्ने इब बता को मेरी मुक्ति करा दे। तो बोले, जा तन्ने सारो मिलेगो, बोल तू के मांगे है? बोले, मेरे बेटा बहुआं ने अन धन दे, मन्ने पोतो दे, अर मेरी मुक्ति हो जा। बोले, ठीक है। तो बोले, ले झोली करे। उन भाई झोली कर ली, हीरा अर मोती अर भगवान विष्णु ने तो भर दी उसकी झोली ठाडी। अर बोले, तू जा घर ने, रात ने कित हांडेगी, बन में खा जांगा शेर बेरा तन्ने। बोले, ठीक है। तो भाई तेरे बेटा के हो जागो छोरो, अर तू जा। तो भाई वा चालण लागी तो उनके याद आगी कि भाई तन्ने गऊ मिली थी अर सांप मिल्यो थो। तो बोले, भगवान एक सांप सै, वो मैं उल्टी जांगी तो मन्ने खागो। अर वो न्यू कहे थो, भाई मेरे पे कांचली आ री सै, ना तो मन्ने दिखे, ना मैं किमे दाणो चुगो कर सकूं, मैं तो दुखी सूं, मेरी भी बूझे तन्ने भगवान मिल जा तो। तो बोले, भाई वो थो गेलड़ा जन्म में राजा, उसने कोई दान पुण्य नहीं कर्यो, अर बहुत धन सै, अर उनके ऊपर कहे, वो उतनो ही दुखी रहेगो जितना वो धन नहीं देवेगो किसे ने। अर बोले, तू न्यू कह दिए, भाई मैं तन्ने मेरी एक ग्यारस दे दूंगी, अर तू मन्ने ना खा तो भाई तू मन्ने हाथ फेर लेण दे मेरे पर के, तेरे पर के मैं हाथ फेर दूंगी तो तेरी मुक्ति हो जाएगी। बोले, ठीक सै। तो बोले, वा मुड़ी तो फेर याद आगी कि भाई एक गऊ और थी। बोले, भगवान एक गऊ और सै, बा तड़फै सै, ब्याहण आली सै, उसके बच्चो कोनी हो रह्यो। अर बा भी न्यू बोली कि मेरी भी बूझ के आइए भगवान कने। बोले, ठीक सै, उस कने भी तू न्यू कह दिए, मैं तन्ने एक ग्यारस दे दूंगी, अर भाई तू दाऊं ब्याह जाएगी। अर वा गेलड़ा जन्म में भाई खूब धनवान थी, धनवान घर में उसको जन्म हो रह्यो थो, माणस जूनी थी जब। अर उसके अहंकार हो गयो धन को। उसने किसे भिखारी के भिक्षा नहीं घाली, डंडो लेके गैल हो लिया करती, किसे भूखा ने रोटी नहीं खुआई, कोई दान पुण्य नहीं करी उसने। अर इब उसने भाई तू हाथ फेर दिए रे, न्यू कह दी, भाई मेरे ना मारे तो मैं तेरे पर हाथ फेर दूँ, तेरे ऊपर के, तू ब्याह जाएगी अर मैं तन्ने ग्यारस दे दूंगी। बोले, ठीक। चाल पड़ी तो भाई सर्प तो मिलणो थो ए, आगे आ गयो, सांप आयो तो बोले, इब खांगो? बोले, हाँ, खा तो पाछे लिए। तो बोले, बता। बोले, मिले तन्ने भगवान? बोले, हाँ, भगवान मिल गए, मन्ने दर्शन दे दिया, अर भगवान ने मेरे ताईं तो खूब धन दे दियो, अर भाई मेरी मुक्ति हो जाएगी। बोले, ठीक है, मेरी बूझ के आई? बोले, तेरी बूझ के आई। बोले, तू भाई मन्ने ना खाना है तो मैं तेरे पर के हाथ फेर दूंगी अर मेरी एक ग्यारस दे दूंगी, तन्ने तेरी मुक्ति हो जाएगी। पर तन्ने गेलड़ा जन्म में तू राजा थो, तन्ने कोई दान पुण्य कोनी कर्यो, तेरे धोरै धन सै, इस धन ने बांट दिए। जो नहीं बढ़िया तो मेरे धोरै कुण आवे भाई, मेरे धोरै कोई आवे तो मैं खा जा, तो मैं यो धन तन्ने ही दे दूंगा। तो उसने भाई उनके ऊपर का हाथ फेर दियो, उनकी कांचली उतर गई। अर उन भाई वो धन दे दियो उस ताईं, बोले, धन तो मेरे ताईं भगवान ने घणो ही दे दियो। बोले, ना, मन्ने, मेरे धोरै कुण आओगो, तू ले जा। वा भाई धर ली, अपने बांध ली गठड़ी, चाल पड़ी। चाल पड़ी तो आगे आई गा, तड़फे भाई। तो बोली, अक आगी बुढ़िया? बोली, हाँ, गऊ माता आगी मैं तो। बोली, तन्ने मिल्यो भगवान? बोली, मिल्यो, मन्ने तो मेरे भगवान विष्णु मिल गया, मेरे ताईं तो सब किमे दे दियो। हाँ, तो बोली, भाई तू मेरे ना मारे तो मैं तेरे ऊपर तो हाथ फेर दूँ, मेरी एक ग्यारस दे दूँ तन्ने। हाँ, तो भाई तू दाऊं ब्याह जाएगी, तेरे बच्चो हो जाएगो। बोले, ठीक भाई, मैं कोनी मारूँ। उन भाई उनके ऊपर तो हाथ फेर दियो, वा ब्याहगी दाऊं। तो बोली, भाई तन्ने के दियो भगवान ने, तो तेरे ताईं धन दे दियो, अर मेरे धोरै तो भाई के सै, तन्ने के दूँ? भाई तू मन्ने न्यू कर, तू तेरे घर ने ले चाल, अर मैं तन्ने दूध देऊंगी, अर मेरे बछड़ा ने, अर मन्ने, थम तू दोनों ने मेरे घर ने ले चाल। बोले, ठीक सै भाई, चाल। वा भाई लेके ने चाल पड़ी। चाल पड़ी तो इतने 4 बजे ना हो गया, तड़काऊ हो गयो। तड़काऊ हो गयो तो बहू बेटा उठ्या, बहू बेटा उठ्या तो भाई घर में तो सब क्यांए का ठाठ, जगह जोत हो रही। चमाचम। बोले, यो के, देख आपां ने तो ग्यारस माता ठूठी। अर देख माँ ने तो आपां ने ताना मारया माँ के, तो माँ तो किते गई। अर देख ग्यारस माता तो आपां ने ठूठी सै। चाल माँ ने टोह के ल्यावांगा, कित ओड़ गई माँ। बोली, माँ तो आपका धर्म पे, कर्म पे सै, माँ की जाती माँ तो आ जाएगी, माँ ने तो अपनो परण पूरो कर्यो सै। तो भाई वह उठ के लकड़ियां बारने तो गा खड़ी, अर भाई उनकी माँ खड़ी। बोली, ए माँ, तू कित चली गई थी? देख, ग्यारस माता अपने ठूठी। बोली, भाई, मैं तो अपने भगवान धोरै गई थी, अक भाई, मेरे तो बहू बेटा ताना मारण लग गया। अरे देख, मन्ने तो भगवान ने मुक्ति दे दी, मेरी तो मुक्ति हो जाएगी, अर थमने धन मिल गयो, और भाई, तेरा बेटो हो जागो, अर या गा है, इसकी थम खूब सेवा करियो, या थमने दूध प्याओगी, अर भाई, या थारे अन धन का भंडार भरया देगा सब टाइम का। बोले, ठीक सै माँ, जिस ढाळ तू करया करती ना, न्यू ही हम ग्यारस का व्रत करांगा। वा भाई आपकी माँ का पायां पड़ गया, अर सारा परण करांगा, सारा बड़ पीपल सब मंदिरां में जांगा, सारा देवी देवता मनावांगा। अर तू करया करती न्यू ही करांगा, नहा धो के न सारी पूजा पाठ करके न पाछे रसोई बनावांगा। तो भाई उस बुढ़िया ने तो भगवान ले गया सुरग में, उनकी तो मुक्ति होगी। और उनका भाई सब क्यांए का ठाठ हो गया। बहू बेटा जिस ढाळ बुढ़ी करया करती उस्से ढाळ करण लगे। बोलो भगवान विष्णु की जय हो, बोलो लक्ष्मी माता की जय, बोलो। ग्यारस माता की जय, सारा देवी देवता की जय।